राम राम सा। तो आज आपने बहुत ही बढ़िया कहानी सुनाऊं। आज आली कहानी है जिद्दीला बाबो। जिद्दीला बाबो कीकर है, तो पूरी एंड तक सुनता रहियो। आपने सारांश मिलेला, वास्तव के मों एड़ा जिद्दीला बाबो होया करे। पहला की टाइम होता, आजकल तो थोड़ा कम है। पहला की टेम में जिद्दीला बाबो होता, मतलब जिद घणो करता, बे कहियो कि नी मानता नी, आपरे जचती नी जकी करता। तो कई एक समय री बात है, कई है के एक बूढ़ा बा हा, बूढ़ा बा हा जिना कई है के दुख देखड़ो हो, पइयो पंजर हो कोनी, और पेट पोरियो करता हा। धीरे धीरे करते करते बा के दो बेटा हा, बा के दो बेटा हा, तो बेटा आपके अच्छा पढ़िया, अच्छा लिखिया और संस्कारी बेटा हा। अच्छा संस्कारी बेटा हा जना देखो भगवान की दया हूँ देखो पइयो भेळो वे नी, जना ठा नी पड़िया करे। काया और माया आ सब भगवान री है, आपोरो की नी, आपोरी तो जबान है, थूक मीठो करणो है, ओ थारो और ओ मारो और जीवते जियोंगो पंपाल है, एक यूं ही स्वार्थ का हैंग भळौड़ा है। तो बो बासा के बेटा हा जका अच्छा पढ़िया लिखिया, अच्छी नौकरी लागी, पइयो हो गयो अच्छो। तो बो बेटो होचियो, दोनों भाइयों एक दिन बैठ और आपकी लुगाइयों ने और माँ बाप ने घर में आपके सलाह करी और कह्यो के पिताजी, आप दुख घणो ही देखियो, आप घणो ही दुख देखियो। पहला की टाइम में अनाज नी हो, पइयो नी हो, पानी नी हो, तो भी इतो संघर्ष कर और मोने पढ़ाया, लिखाया और आज मैं पैरों माथे खड़ा हूँ। सब कुछ ठाठ है, भगवान की दया है, कोई कमी है नी। तो हमें यूं क्यों नी करो, तीर्थ करने हालो। बेटो कह्यो पिताजी ने, आप तीर्थ करने हालो, जको भाई अपने थोने गंगा जी, यमुना जी, चारू धाम तीर्थ करा लाऊं। तो पिताजी दुख देखुड़ो हो, पइयो छूटतो हो कोनी, क्योंकि पहला पइयो होतो ही कोनी। पछे बाऊ के के पइयो होते होई बाऊ मतलब तीर्थ हीर्थ करना ए फालतू खर्चा बोने दोरा लागता, क्योंकि बूढ़ियों को दुख देखुड़ो सा। तो यूं कर परा न बा ने कह्यो, बा हालो, बेटो कह्यो, पिताजी हालो, माँ ने ही कह्यो हालो। तो बा एक दो दिन तो बोलिया कोनी, और आखिर में बेटो कह्यो, पिताजी हालो, टिकट करावो और आपा चार धाम तीर्थ करा ले रहो। आज म्हारे कोई कमी नी है। और माँ बाप ने मरियो पछे गंगा जी घाले तो बे कुण देखे हाडको ने, और जीवतो ने तीर्थ करान लावे, बो ही बेटे को तीर्थ होया करे। तो बा यूं कर पर और डोकरे ने कह्यो, पिताजी हालो, तो के पिताजी के घर छूट्यो कोनी, क्योंकि खोदलडो कर कर पहला की टाइम में दुख देखुड़ो हो, बाऊ घर छूट्यो कोनी। आखिर के मो घणा बेटा दोळा होया जिना डोकरे ने गुस्सो आ गयो, रीस आई, रीस आई जिना डोकरे ने कह्यो, हालो तीर्थ करने का। डोकरो शब्द के कह्यो, थे सुनता जाज्यो। बेटो ने कह्यो, तीर्थ करने मैं के हालूं, जे कोन मारो जूतो जी, मतलब पगरखी नी जा सके मारी, मैं के हालूं के। तो बेटो मनाया, पोठाया, थोमो भाई सेणो ने कह्यो, मारे पिताजी ने हमजावो, मैं चारू धाम तीर्थ करा लाओ, यात्रा कर लो और बढ़िया स्नान करान लियाओ। पण आ हाँ, बाबे जी तो हट जट झेलियो तो ओ झेलियो के तीर्थ करने जे कोनी मारो जूतो जी, एक ही चट्टी। तो वा चलो माँ ने कह्यो, तो माँ के एक बेटो को कहणो मान्यो। माँ कह्यो, चलो बेटा, पिताजी थारा नी हाले, चलो कोई बात नी। बो कह्यो, माँ थे तो हालो। तो के चलो बेटा, देखो तीर्थ तो माँ और बाप रो दोने जोड़े हुए जेड़े रो तो आनंद ही एक अलग हुए, पण नहीं हाले तो भी आदमी को पछे के करणो रियो। तो वा माँ और बेटा और बहुओं बढ़िया आपके तीर्थ करने रवाने हो गया। बा आपके घरे गायों दुए, भैंसियों दुए, बकरियों चारे, धन भितरी करे, फूटरो आपरो कारोबार होंबे। क्योंकि बाने बो आपको धन ही मन लागुड़ो हो, धन छूटे नी, गाय, बकरी, भैंस, क्योंकि बो मन हो जीव धन माते। तो वा यूं कर और माँ और बेटा और लुगायों चारों ही बढ़िया चार धाम यात्रा करने गया परा। इदक मास रो महीनो हो, जैसे जेठ बैसाख रो महीनो हो, तेरोड़ी रा दिन हा, तीर्थ करण रा दिन हा, और बे आपके चारों ही, पांचों ही तीर्थ करने गया परा। पांचों ही तीर्थ कर करार पाछा आया। पाछा आया जिना बांगे मन में खुशी ही, भाई सत्संग राखो और चार ब्राह्मण जीमा हो, होमी हाथ जीमा हो, धर्म रो मार्ग है, अपर भगवान री कमी की है नी, भगवान रो दियो खड़ो है। और बढ़िया हमने आतन रा सत्संग राखो और सुबह गंगा जी जान आया हो, तो लारे पंतवारी हंतवारी बई ही और गंगा जी जा रहा हो जिना बढ़िया नगरी नेत और गंगा प्रसादी करो। पहला रा लोग थोड़ा जीमण का शौकीन ज्यादा हा, तो गंगा प्रसादी करो। तो वा बेटों के मन में ही, पिताजी मना की नी करता, करो और काजो, पण खुद नी गया। तो वा बेटा पाछा आया और बढ़िया अच्छी तरह हूँ ढोल ढाके बधान लिया घर में और आतन रा सत्संग राखी बढ़िया और मतलब प्रोग्राम अच्छो राख्यो। और सुबह की टाइम में पंचों ने करियो आपके हेलो, पहला हेलो कर सुबह की टाइम में घराले घीगे मो और रोंदियो मादली हो ज्यो हीरो। मईड़े आटे को दांत लगावणो नी पड़े, हीदू गिटणो ही पड़े, मुड़मुड़ावणो चट। क्योंकि मईड़े आटे को हीरो रोंदे नी एक अलग ही होया करे, थोड़ो ज्यादा घी नोंद काइयों कर पर और बढ़िया पंचों हगड़ो बोंगे, मार तो बढ़िया रलतरावणो है, बढ़िया कड़ाव भर और घणो आरो घी नो, घराले घीगे मो मेंदो हो ज्यो हलवो बना दियो। बढ़िया आपके हलवो बना दियो। उने तो कड़ाव भरूड़ो पड़ियो हलवे हूँ। और उने बे सुबह की टाइम हुई और पंडित जी महाराज कहो के बेटा, मतलब गंगा जल खोलो, सत्संगत समाप्त करो। तो आरती हारती कर गंगा जल खोलियो आंगणे के मो, गंगा जल खोल पर और पंथवारी बावड़ी ही। तो बा बेटों ने कहो ब्राह्मणों के मतलब भाई बींदणियों ने कह दो और माजी ने कह दो, पहला हालो पंथवारी खोल दोगे। तो वा ठीक है, खेलड़ी कन पंथवारी बावड़ी ही और बे आपके बढ़िया आपके हरजस करे लुगायों, थे ही हो गंगा रा वासी, गंगा नायर घरे आया। बढ़िया धूमधाम हूँ हरजस करे, मंगल गावे और पंथवारी खोलण वास्ते बठे गया परा। पंथवारी पूज और पछे लास्ट दिन में खोलिया करे। तो पंथवारी खोलण ने बे गया परा, अटिनो कहे सब जणा गया परा पंथवारी खोलण ने। देखो सा कोड होया करे मन गे मो सबों। तो वो कोड हो जना सब जणा बे पंथवारी कने गया परा। अटिनो के सुबह की टाइम वो कड़ाव भरूड़ो पड़ियो हो हीरे हूँ, माथे घी पड़ियो रलतड़े, मेंदो हो ज्यो भेण खोर हीरो। तो बा यूं कर बा सुबह कही बे बा सा हा जका बोने नी कहो कणी के बा हालो पंथवारी खोलण ने, के मैं को पंथवारी खुले नी, जो थारे। मैं थाने एक ही कह दियो नी। तो बा यूं कर बासा तो आपके गायों भैंसियों दुए और एवाड़े आपके धन बित ने, क्योंकि बोंगो बूढ़ियों को जीव हो। तो बा बासा के करियो ज्यों ही पाछा आवे बाल्टी भरूड़ी दूध हूँ। और बासा आपके पाछा आवे जकी टेम के करियो एक कड़ाव हीरे हूँ भरूड़ो नी, बिंगे कोने माथे आन एक हाडो बह गयो। कौओ बह गयो, हाडो बिंगे माथे बैठो, जिना बासा होचियो, भई अगर हाडो चोंच डबो देई, तो हीरो है जको ओ भोजन झूठो हो जी। बासा कीजे तो हाडे ने कुचरो फेंक्यो, फोंफो फेंकी, तो हाडो भी उठियो कोनी, भी कड़ाव के कोने माथे बैठ गयो। देखो सा, कहनी लिखुड़े बिनो जीमणो हारे नी होया करे। थे सुणता जाइजो, बड़े ज्ञान की कहानी है, बड़े प्रेम हूँ सुणता रहियो। तो वो हाडो नी उड़ियो जिना बासा ने री आएगी। री आई जिना बासा के कि आजकल तो सा सब बूट पहरे, चप्पल पहरे। पहला की टाइम में कई करता, हाई बंदा पगरिया जोड़ावता। हाई बंदा पगरिया जोड़ावता जिना बासा के ओ इत्तो लंबो पगरियो, क्योंकि पहला वाला मोटियार हेंठा होता, हेंठा होता जिना पग ही लोंठा होता, तो ओ मोटो पगरियो खूंड़ो। बासा ने री आई, वो हाडो ज्यों ही कड़ा माथो नी उड़ियो नी, बासा लेर पगरियो खोल, कि पहला वाला लोगों की आदत होती, कोई टाबर नी रहता तो पगरियो खोल और लारे यूं फेंकता, क्योंकि दूजो गेडी कुचरो झलता नी जना के करता। तो बासा ने गुस्सो आयो जो पगरियो खोल और फेंक्यो भी हाडे के होमे। तो बासा ले पर और वो जूतो खोल और कड़ाव के कोने माथे बैठो हाडो, हाडे के लारे जूतो फेंक्यो। तो वो जूतो फेंक्यो, हाडो तो कड़ाव के कोने माथे उड़ गो। और पगरियो जो डब देणी कड़ाव में पड़गो। पगरियो कड़ाव में पड़ गयो जूतो, तो हमें बासा होचियो रे जुलम हो गया। ओ हीरो, अर इत्ती लोग नगरी भेळी होवड़ी, एर ओ पगरियो मो देखी जिना भाई आज ओ हीरो जीमी कुण? बासा जाणियो रे गजब हो गया। तो बासा कने एक आपकी बा गेडी ही, बी गेडी हूँ खपिया काढण ने पगरियो के है के बो जूतो हो जको कड़ाव मोटो हो, कोने तणो पड़े जिना तो बासा बीने बारे काढ ले। कड़ाव मोटो भरूड़ो जो अध बीच में जार टिकियो, पगरियो हेठो पड़ गयो। बो जूतो पड़ियो जिन अध बीच में हमें बो खोंच और गेडी हूँ काढे जिन भों पड़ जी कम कम 3-4 फुट की, जिन पगरियो बेन हीरे में आयो कोनी। और पगरियो पड़ियो ज्यों ही के हीरे माथे घी घणो ही हो, पगरियो पड़ते ही बो घी हूँ चीकणो होन भरीज गो हेठो। हेठो भरीज गयो, बा खपिया खपिया पंथवारी आळा बुने पंथवारी पूजे और पंथवारी खोले, बे तो हेंग बुने निग राखे, बासा के उने नारी चट्टी होगी। बासा हूँ बो पगरियो निकलियो नी, अगर बो जूतो नी निकलियो जिना बा के करियो के हमें जाणे कीकरी न कीकरी न हीरो मिट जी। बासा ले परो गेडी को गुद्दो दियो, पगरिये ने तळे मेल दियो। कड़ाव गे पगरिये ने तळे मेल दियो। हमें जाणे ऊपरो ऊपरो जीम लेई और नगरी तो और लारे रही तो पड़ियो रही। बासा जाण्यो इत्तो हीरो कहूँ मिटाई जे, क्योंकि पहला सा कसालो हो और बूढ़ियों ने देखो दुख देखुड़ो हो। तो वा यूं कर परार पगरियो घा दियो तळे गेडी हूँ बासा। बासा तो आपके घर में आ गया। जितने बे बुने पंतवारी पूजर, पंतवारी खोलर, सब ब्राह्मण और धड़ो कड़ूंबो, बायों बहनों और हरजस करती, नाचती, कूदती, ढोल के डाके हाथे और बायों पाछी घर में आई। घर में आई ने बो पंतवारी आळो काम पूरो हो गयो, गंगा जल पूरो खोल दियो, बरता दियो, सब कुछ आपके ब्राह्मण को काम हो जको आपके पंडित जी पूरो कर दियो। हमें उनो नगरी भेळी होण ढूकी जीमण वास्ते, तो बेटा आपके मन में खुशी, तन मन हूँ के बढ़िया आज आपो माँ ने तीर्थ करान लाया हूँ, आपो भी खुद तीर्थ करान लाया हूँ और बढ़िया आपके नगरी जीमाऊँ। जितने के करियो कोई पंच आदमी है, पंच आदमी है, बो होच्यो बेटो ने कह्यो रे बोने बाग है के हो सके मेहमान ज्यादा आवे है और हीरो कम नी पड़ जिए, तो के करो? तो यूं करो नी के, ओ कड़ाव मोलो हीरो है जको दूजोड़ी कड़ाई में घाल दो, क्योंकि रोंदे जिना हीरे में थोड़ो कड़ाव मोटो चाहिए और धोन हीजने के बाद में छोटी कड़ाई में काढ़े तो बो माजिए भूंजण वास्ते, क्योंकि थोड़ो मोटो चाहिए करे। आजकल तो सा बर्तन ही घणा ही है टेंट आलों के, पहला बर्तन नी होता, देखो कमी ही, सब चीज की कमी। आजकल तो भगवान की दया है, हेंग घणो ही है। तो बो बासा बेटो ने कह्यो के यूं करो, छोटूड़े कड़ाव में हीरो काढ़ दो और मोटूड़े कड़ाव में यूं करो, थोड़ो 20 एक किलो भळे हलवो बना दो। हो सके सत्ता है, इतनी दुनिया आई और कम पड़ जी तो बेइज्जती हो जी के भाई देखो इतनी नगरी नेत दी और हीरो कम पड़ गो। तो वा यूं कर बेटो के सही बात है, क्योंकि देखो आज कोई घर में मोटो मिनख है नी, वो गलत सलाह नी दिया करे, वो सही सलाह दिया करे के भाई आज काका बाबा है, बड़ा है, बे कह दे भाई हो सके निट जे, तो बो बेटो कह्यो ठीक है, आप यूं करो और मोटूड़े कड़ाव में, छोटूड़े कड़ाव में खाली कर दो और मोटूड़े कड़ाव में भळे हीरो बना दो। तो वा यूं करन बे आपके सब जणा, क्योंकि देखो भाइयों को एक झुंड भाई होया करे, भाइयों बिनो भीड़ नी भाग्या करे। सब भाई जुटिया जको फटाफट कड़ाव मेल कने छोटूड़ा कड़ाव के मो मोटूड़ा कड़ाव मो हीरो एक पाए खाली कर दियो। हीरो खाली करियो, लास्ट पे तळे के मो देखियो, ओ इत्तो लंबो बागो जूतो पड़ियो पगरियो। का मिनख के अरे ओ मो ठेठ रुकण नोकियो के खूड़ो। तो के भाई मोने ठा नी, मोने ठा नी। जिते वा गांव का लोग चातरंग घणा होता। बो के पगरियो तो के बासा गो है के। ओ जूतो तो बा गो है के। के जूतो बा गो है? के बा ने हेलो करियो। बा ने हेलो करियो, बा के हीरे के मो थे जूतो नोक दियो। बा के भाई मैं हीरे के मो नी नोकियो। थे गया परा पंतवारी पूजण वास्ते और कड़ाव रे कोने माथे आन आडो बह गयो। आडो बैठ्यो जिन मैं होच्यो के भोजन जूठो कर देई, इण वास्ते मैं आडे ने होइट होइट कर तगड़ियो और आडो उड़ियो कोनी। जिना मने आएगी री, री आई जिना मैं जूतो खोल परो और आडे के लारे फेंक्यो। दूजो मन गेडी कुचरो तो लादो कोनी। आडो के लारे ओ जूतो फेंक्यो, जूतो पड़ गयो कड़ा हो गया मो। हमें नगरी के रे भाई, जूतो नोखड़ो मो न ठेठ राळो हीरो कुण खे? ओ आइयो कर नगरी पूरी बबगी। तो बो बेटो हाथा जोड़ी करी के भाई मारे पिताजी की गलती होगी, आप इयो करो भाई, ऊपरो ऊपरो जीमो जने बढ़िया नी जीमो तो हमने दूजो हलवो बणा दो। तो पहला का लोग थोड़ा जीमण का शौकीन ज्यादा होता, बो कहे चलो कोई बात नी, बाघ गलती हूँ पड़ गो, पण इंगे बदले एक कड़ाव हीरो में बळ जीमो काले। तो बेटो के कमी कोई ही कोनी। बेटो कह्यो, मने मंजूर है, आप बणावो और बळ जीम ले। पण जीमो तो खरी, इती नगरी नेतुड़ी और आवड़ी भूखी छे जना अच्छो नी लागे। तो वा यूं कर बो ऊपरो ऊपरो हीरो काढ़ लियो, नीचे थोड़ो पगरी लारे रियो जको बारे नोक दियो कुत्तों ने, और थोड़ो बळे हीरो बणा दियो, और दूजोड़े दिन के करियो, भळे बो आपके बी पगरी बदले के मो भळे एक कड़ाव हीरो बणार बे नगरी वाला भळे जीम्या, क्योंकि पहला जीमण का शौकीन घणा हा। और इयो कर पर और पगरियो हो जको काढ़र बाग उन गोयरियो ही जको गायों भैंसियों गोयरियो धकीने बो जूतो फेंक दियो। जूतो फेंक दियो और थे सुणता जाइजो, बी जूते का कमाल कई करे बो देखो थे। बो जूतो फेंक दियो और बासा बे हैंग जीम जूठ फ्री हो गया। दूजोड़े दिन सुबह बासा गायों की दुआरी करने गया, भैंसियों दूवण गया, गायों दूवण गया, आपके धन बित चारण ने गया। तो ज्यों ही गायों भैंवों दू बाल्टी भर दूध और बासा सुबह की टाइम पाछा घरे आवे। घरे आवे न बो बासा को पगरियो घी पीवड़ो रो पड़ियो पाडो उड़ो। बासा ने री आयगी के रे, ई पगरिये खातर मेरे छोरा कनो एक कड़ाव हीरो नगरी आलो भळे करान जीमगा। बाने री आई जको बो जूतो ले परोर फेंकियो जको खर्र भू पड़ोस में एक गाय दुए पड़ोसण। गाय दुए पड़ोसण बूढ़ी डोकरी बींदनी उठिया चा करे, मां ने मेलिया गाय दूण ने, और बूढ़ा माजी गाय दुए, बो पगरियो 5 किलो जार पुटपड़े में लागियो और डोकरी दट खोंगी। डोकरी खोंगी होगी की जेज तो बींदनी जणियो माँ गाय दूर आवे, गाय दूर आवे, दूध लावे, छा उकळ गई। माजी तो बी तो एवाड़े में खोंगा हो गया, बी पगरी कंदूरे में लागे, बो घी पीवड़ो पगरियो पुटपड़े में लागियो, डोकरी तो गट खोंगी होगी बूढ़ी। तो वा लारे टाबरियो ने मेलिया रे जो के माँ आया कोनी अजे। छोरा नैना नैना गया, माँ आवे दूध लावे। गया न माजी तो आपके बित खोंगा उड़ा पड़िया। छोरा नाटा नाटा पाछा आर माँ ने कहो, माँ, माँ, के बूढ़ माँ तो के गोयर के मो हुता है, बोने केटा माजी तो गया परा सुरगवास हो गया। तो के बींदनी दौड़ी दौड़ी गीर, कने बो घी पीवड़ो न ओ एक हाथ को जूतो पड़ियो पगरियो, और माजी तो आपके उफ, सुरगवास हो गया। हमें माजी गया परा न उने होयो हाको न कूका रोळो और के ओ पगरियो कण ठोकी, के होयो, मारी माँ गी परी। हमें थो मो ने हेलो करियो, बो बासा के बेटो ने हेलो करियो, बासा ने हेलो करियो, भाई ओ पगरियो थारो ई गोयर में केतू आयो? क्योंकि पड़ोस में कने ही गोयर ही हागे कने। भाई ओ पगरियो केतू आयो? डोकरे कह्यो रे, वो न करो। ओ पगरियो काल मेरे छोरो कनो हीरो बेरो करायो, इण वास्ते मन्ने री आयगी, और री आई जिन हूँ गायों दूर पाछो एवाड़े आवे न पगरियो बीच में मार्ग में पड़ियो हो कूड़ो, और यो री आवड़ो मैं ओ जूतो बाड़ ऊपर कर फेंक दियो। मन्ने केटा धके पड़ोसण गाय दुए के। हमें बे के मारी माजी मार दी, तो हमें करो के? गाँव का पंचों ने हेलो करियो। पंचों कह्यो, भाई, हमें यूं करो, माजी थारे जावण जोगा हारी पगरी ने भग आवण आलो हो, अर हमें थे यूं करो, भाई, हमें खर्चो लागी, हरिद्वार आलो ई डोकरे बेटा करी दिठो मार्ग है, और थे यूं करो, लारे भाई है जको थे करो। तो भाई मिनखों कह्यो जिना, बो बेटो डोकरी आलो ही हाँ भरी, और बी डोकरा आलो बेटो ही हाँ भरी। बेटो जाणियो रे, बाबे कह्यो, तीर्थ करने हालो को जूतो जी, बेटे डोकरे अन पगरी हाची करी, अन जूते हाची करी। तो वा बेटो विचार करियो, आपतरी में दोनों ही, बो कहे, हम के अंग हाथे आप गंगा जी जो नी, जिने यूं करो, ओ एक जूतो है नी, ओ बाळो जूतो दुख दे, यूं करो, इन ले जो हरिद्वार में घात आऊं। बा कहे, हूँ जूं कोन, पण जूते ने घाल आऊं हरिद्वार। तो वा यूं कर परान, बो एक जूतो हो जो आजकल तो सा थैलियो बैग घणे है, पण पहला एड़ा छोटा छोटा पींपा होता। बो पगरी ओई तो हाथ में ले जावण कुण दे, आज गंगा नदी के मो जूतो कुण तिरावण दे। बो बेटो के करियो, एक पींपे में घाल दियो पगरियो। पींपे में घाल पगरियो और दो डोकरी का बेटा और एक बी बासा को बेटो। तीन जणा और गंगा जी गया परा। बे गंगा जी गया जको बित जा और आपका जित्ता डोकरी का बे करणा हा जका हेंग फूल हरा पिंडो हिंडो जा जू अच्छो हिनोन हंपाड़ो कर और बढ़िया बैठो फूलियो मखोणा ले और पाछा रवाने होंडू कानी। जिना होले एक बण अंतावल के मो बाळ बेटे होच्यो के हमें आप यूं करो, ओ पगरियाळो पीपो है जको नदी के मो तिरवा दो। का वा यूं करन, ज्यों ही उई तो नदी में नोकण कुण दे आज जूतो। वा बेटे अंतावल के मो, बे डोकरी आला बेटा बे यार, बण डोकरा आले बेटे ले परो नोकणो तो हो पगरियाळो पीपो गंगा नदी के मो। बण अंतावल के मो बे फूलियोन, मखोणान, कोई कंठियोन, गंगा जी हूँ मतलब मेहमा लावे जकी। पगरियाळो तो रह गयो, अर फूलियोळो पीपो हबीड़ दियो गंगा नदी के मो। गंगा नदी में हबीड़ दियो, पाछो आपके ग्योन करियो कोन, हागे जेड़ो ही पीपो हो के पहला हम आजकल बैग होए जो पहला हागे जेड़े पीपा होता। पाछो बो पगरियो आ गयो घरे, पीपो लेर बो जणियो फूलियो ने मो मखोणार। पाछा आ गया आप रा सोम रा गंगा प्रसादी ही, मतलब डोंगड़ी ही, और डोंगड़ी में बटे पाठ पुरड़ो हो, और गंगा जी की लाया जगह झारी रख दी और पीपो रख दियो। रात है सत्संग चली और सुबह गंगा जल बरतायो, झारी खोली और ब्राह्मण खाता पड़े ही है के लो भाई लावो फटाफट कंठी फूलियो और मतलब नगरी में बेंटो। पीपो खोलियो और बींगे मो वो जूतो निकलियो। तो के इंगे मो पगरियो। डोकरा आला बेटा कह्यो रे करम उदियाड़ो हो गयो। मारे बाप कह्यो तीर्थ करने जे कोन मेरो जूतो ही। ओ जूतो गंगा जी जा री पाछो आ गयो। हमें ही बागो के करो। पछे बटे मतलब बा हेंग ई जकी लीला समाप्त करी के भाई हमें ओ जूतो कोई गंगा जी जे और कोई मारा बा गंगा जी जे तीर्थ करण वास्ते। तो आ ही मारी कहानी जिदिले बा गी। एड़ा जिदिला मिनख होता, पछे बोंगे हेंग बो राजीपो करियो और डोकरी लारे गंगा प्रसादी करी और अच्छी तरह आपके वो जूतो बटे ही रह्यो, गंगा जी गयो ही नी। तो नी कई कई बा बूढ़ा होवे नी जका जिदिला होया करे, क्योंकि बो है नी पइयो छूटिया को करे नी, तीर्थ करने जे कोनी, जिने कहवा होत है कि मैं के तीर्थ करने जूं, तीर्थ करने जे कोनी मेरो जूतो ही। तो जूते की आ कहानी है। बड़े प्रेम हूँ सुनिया और ज्ञान हूँ सुनिया। आपने मारो वीडियो केड़ोक लागे, लाइक और शेयर कमेंट करिया, और आप नया मेहमान चैनल माते पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइबर करिया, घंटी वालो बटन दबाया और सपोर्ट करता रहियो। राम राम सा।